कम तै कम है। एक तो इतनी मिर्च गेर राखी री, छोरी तो सुणाई कोनी करै। निशा, या कोनी बोलै। ना ल्यावै, के बेरा किन्नै लिकड़ रही सै। छोरी। ले माँ, ले, ले। तू सुणाई क्यों कोनी करती? काम लाग रही थी मैं। काम लाग तो जवाब तो दे सकै थी, आऊं माँ मैं। क्या बात होगी? क्या हो गया माँ? ये हो गया के, पाणी मांगू थी, एक तो तू मिर्च फूंक दे इसमें। तन्नै जरूरी थी के इतनी मिर्च गेरणी? मेरे पै खाए कोन जा, फिर पाणी कोन दे तू गेली। बस माँ, ल्याई इब तो, पी ले। के न्यू ही ल्याई, कितने रुक्के मारे जिद ल्याई सै। माए, मेरी भाभी नै बुला ले ना, कितने दिन हो गए। ज्यादा तिसाई हो रही सै तू भाभी की। फिर इब तो बुला ले, कितने दिन हो गए उसनै जाए। ले आवांगे आपे। भेज दे मेरे भाई नै। बुला लेंगे, बैठी रहण दे कई दिन। तो कितने दिन तो हो लिए, और कितने दिन बिठाओगी? इब तो बुला लिए। फिर क्या हो गया? ये बुआ, इब रोटी तो खा लेण दे। रोटी तो तू खा ले, पर आज भेज दिए मेरे भाई नै। भेज दूंगी, कह दूंगी, लिया होगा। ठीक है, तू खा ले रोटी। हाँ, ठीक। मैं ले जाऊंगी बर्तन थोड़ी देर में। ठीक सै। माँ। हाँ बेटा, आ गई? आ गई माँ। शिव सपूते भगवान, थारी जोड़ी बणी रहो, भाई भतीजे जिंदे रहो बेटा। ठीक सो? ठीक सै बेटा, और तेरी माँ ठीक है, घर परिवार सारा ठीक है? हाँ माँ, सारे ठीक सै। राम राम दे थी माँ। अच्छा बेटा। गर्मी पड़ै माँ आज तो। ओ, गर्मी तो हो रही सै बेटा। मोटरसाइकिल जमा बढ़ गया। जमा ही ताती चाल रही तो बेटा। ए माँ, आज तो जमा पैर जळ गए, इसी ताती चाल रही सै। चल ले बेटा, ताती उरे बैठा नहीं लग। क्यां के लाग रही सै? दाल साफ करै सै के? दाल करूँ सूं बेटा साफ। ले माँ, मन्नै दे तू। ये तो मैं कर लूँ बेटा, तू चाह तू पी। कर लूंगी माँ, कोई ना, पी लेंगे चाय भी। ए निशा, ए पाणी पुणी ले आ, अर चाह बणा, तेरी भाभी आई सै। कॉलेज में कोनी गई माँ निशा आज? इब आई सै। अरे, इब आई के? और काम की धंधा के लिए। रामधर कित जा रहा है? वो भी फिरता होगा उरे और कड़ै जा था। कोई ना माँ, घणी ताती ना हो। सुणाई कोनी होंदी। हाँ, कोनी सुणाई कोनी। देख ले बेटा, जमा नहीं सुणाया। कोई बात ना माँ, घणी ताती ना हो यार। क्या हो गया? तन्नै दिखदी कोनी तेरी भाभी आ रही सै? फिर आ गई तो कौन सा देश का प्रधानमंत्री आया सै, भाभी ए तो सै। के बात होगी, क्यूकर नाक चढ़ा रही सै तू? हाँ, ए नू कुकर बोले सै तू? काल ताई तो नू कह थी, मेरी भाभी नै ल्या दे, मेरी भाभी नै मंगवा दे। इब छिक गई तू? ना माँ, यो तो मेरा और मेरी भाभी का प्यार सै। अच्छा ही। वो तो मैं जाणू सूं, किसा प्यार सै। आई छोरी, कोई बड्डा छोटा की बात मान लिया कर एकाधी, आगे जाके बहुत लठ खाओगी तू तेरे सासू ससुरा पे। आगे में काम सीख ले बण का। ए बेटी, तेरा भाई ठीक कह सै। अच्छा काम करेगी तो अच्छी कुहावेगी, मेरा भी नाम ऊंचा होगा, नहीं तो बेटी गाली कढ़वाओगी, तेरी माँ रंडी नै के सिखाया। जा मेरी बेटी, इब तो बणा ल्या चाह। जा मेरे बच्चा, जा। ले आ, प्लेट भी ले जा। देख्या माँ इसका टठोरा। कोई नहीं, टाबर सै ये। ए माँ, टाबर ठीक सै, अर लेकिन आप तो स्याणे सो नै, लक्षण से ठीक कोन लागदे मन्नै। अरे कैसा, मैं तो नू कहूँ सूं, कोई देख के ढंग का छोरा कर दियो इसके पीले हाथ। नहीं, नू तो ना बोले, इसी तो कोनी। मैं इसी उसी कोन कहंदी माँ। ओ बेटा। बाळक घर नै टेम सर का होया करै, ठीक सै। आज नहीं तो 2 साल पाछै ब्याहोगे, बाळक नै टेम सर टोर दे तो ये अच्छा हो सै। तेरे आगे का ना खाती मैं, और जब ते मेरी माँ और मेरे भाई बैठे हैं ना, तन्नै टेंशन लेने की जरूरत ना सै। ये तू चाय बना ले जाके। देख ले माँ, 24 घंटे सिर में बुटके भरण आवै सै या छोरी, इतनी भी समझ कोनी इसमें। ये कोई बात नहीं, ना करे करनी सा तू भी। जब भी कुछ कह दो ना, सिर में बुटके भरण आवै सै। ये कोई नहीं बेटी, थारे बाळकां बरगी सै, ना करे कर तू चालू इस तरह। ठीक है माँ, ना छोरी गेल पड़्या करे, सुधर जाएगी अपने आप। बाळक और सै। बाळक सै बेटी, अगले के बेरा किसा का मिलेगा, बेरा तो कोनी। कुछ कोनी कहूँ माँ। माँ, मैं तो खेत कान जाया हूँ फिर। हाँ, जाया बेटा। ठीक सै। ठीक सै। ठीक सै माँ, मैं भी जाके रोटी पाणी आला संभालू सूं। वो आज हाथ ना लावेगी, हुण बेरा सै उसनै गाल लिया आज मैं। हाँ, कोई नहीं बेटा, कर ले। ठीक। और कर ले बेटा। निशा। हाँ माँ। कॉलेज कोनी गई आज? ना माँ, आज छुट्टी सै मेरी। छुट्टी सै? हाँ। अच्छा, न्यू करिए, मैं तो जाऊँ तेरी ताई कानी। और ठीक ठाक रहियो दोनों ननद भाभी, ठीक सै? ठीक सै। और थोड़ा बहुत काम करवा दी, कदे एकली वा दुखी पाई जा। ठीक सै। और ठीक सै बेटा, मैं जा आऊँ भाज के, हैं? सामान आड़े काटेगी मेरे बेड पर। ये सारा सामान आड़े मेरे बेड पर रखेगी के रे। मेरा ना के अपने ठिकाने पर तो धरा ना जावे। देख महारानी नै या जगह पाई आड़े धरण की भी। मुनाई ना संगवा के ना किते धर दे। हाँ, ये के करण लाग रही सै यो? इन्हें ठिकाने पे ना धर सकती, आड़े गेर रखा बेड के सराने। ठिकाने पे ना धर सकती? तन्ने बेरा भी सै इस सामान की कीमत, क्यों फेंकण लाग रही सै इसने? मैं तो फेंकूंगी इसने, आड़े तक कहते धरया कर जमता इसने, और ना फेंकूंगी मैं तो। तेरा दिमाग खराब हो रहा है इसके? तन्ने बेरा भी सै के सामान सै? जे तन्ने तेरा इतना ही सामान प्यारा है ना, तो अपने रूम में धरया करे, मेरे बेड पे धरण की जरूरत ना है। और लेके चल जा इसने आड़े ते। तन्ने बेरा भी सै सामान की के कीमत सै? अर ऊं भी तन्ने के बेरा होगा, तू कुण सी ब्याह राखी सै? तन्ने के बेरा सुहाग की निशानियां का? अर के बेड बेड ला राखी सै तन्ने? मेरा सामान आड़े धरया रहेगा। इस घर में जितना तेरा हक सै ना, उतना मेरा भी सै। ना धरेगी आड़े, अपने ने ठा के चल दे आड़े तै। ये सामान फेंके क्यों सै? तेरा दिमाग खराब सै के? तन्ने मेरा थप्पड़ मारया, यो थप्पड़ तन्ने बहुत महंगा पड़ेगा इब। एक्शन। जा, जा, के महंगा ले आई सै। देख लूंगी क्या करेगी इतनी देर में। आई सै हिसाब लगाणा। महंगा सस्ता वाले सारे सामान की या तै घर की धर दी। इसने के बेरा कितना महंगा सै, कित कित तै मंगवा रख्या सै। अक्कल नाम का तो बीज कोनी इसमें। मुंह आया बोली जागी। कती सिर पर बिठा राखी सै। आण दे माँ नै, आज दिखाऊंगी सामान क्यूकर फेंक्या सै। कती ये सोच समझ तो है ही कोनी। क्यों गए? क्यों था माँ? देखिए मेरा सारा सामान फेंक के मारया। कोई मतलब सै? के था ये यो? क्यों था माँ? देख ले तेरी लाडली के काम, मेरा सारा सामान फेंक दिया उसने। अरे, मैं छोरी नै रो के गई थी, मैं बारणे जाऊं तेरी ताई कानी, अर तू ठीक ठाक रहिए, रोला ना करिए घर में। हाँ, रोला माँ, मेरा आधा सामान टूट भी गया। या कोनी मानने, कोई बात नहीं बेटी, मैं बूझूंगी उसने। माँ, बूझना क्यों था? बूझे तो ना माने वा, समझ जाएगी किसी दिन मेरे हाथ वा। कोई नहीं, मैं बूझूंगी उसने। आज बात उसने आण दे उरे। आली। कितनी कह दे चाहे, मानने ही कोनी छोरी। लुगाइयां का भी बेरा ना के आग लाग रही सै। गोसे सुखाऊं सूं और सूखे सूखे सारी ठा ले जा सै। किसी दिन पकड़नी पड़ेंगी। दूध चाट आला भी करणा सै जाके, वार हो आज तो। ऊं ही लेट कर दी, ऊपर ते लुगाई दिमाग खराब करी जाए। कोई बटोड़ा मैं लियो, एक गोसा नहीं छोड़ दी। टिंगरी के भामें तो चाहे सारा धंधा पड़्या रहो, वा तो हाथ ला के ना देवे। जाके सारा मन्ने ही करणा सै। अच्छी जान मरण में आ री, छाती पे छोड़ दिया भी कती। किसे की ना सुणनी न माननी। के तो करे, के करां, भुगतनी पड़ेगी कोई दिन। सुणोगे जी, यो भुरटाणा गाम है के? हाँ जी, भुरटाणा ए सै। सचिन, तू? सचिन, तू? शालू। और ठीक ठाक सै? ठीक ठाक। तू रे किस तरह? मेरा सासरा सै यो। तू बता, तू उरे के करे सै? मैं आज आया था उरे, एक यार दोस्त है। अच्छा। हाँ। कित गायब हो गया बेरे, ना कोई कॉल, ना कोई मैसेज। मेरे पास बेरा नहीं तो कड़े गायब हो गया। बस कोनी, आज भाई का फोन आया था उसका, तो न्यू बोल्या, आ जाइए मेरा गाम में। फिर मन्ने बेरा कोनी था, यो भुरटाणा गाम है। अच्छा, अच्छा। हाँ। और क्या चल रहा है? बस फिलहाल तो कुछ नहीं, कर रहे हैं टाइम पास। जॉब जाब के में लाग्या है कि नहीं? इब लग तो ना, किते जुगाड़ बैठा है। चलो ठीक है, तैयारी करता रहिए। लाग तो रहे हैं अभी। चलो बढ़िया, और सुना दे। जमा बढ़िया, तू तेरी बता। ठीक, हाँ, घर के ब्याह दिए, देख ले तू जिसे। अच्छा, चल घर में फिर चाय पानी पी लिए। आंदे नहीं आऊंगा, एक बार इस भाई धोरै जा आऊं मैं। चलो ठीक है, आंदा जांदा रहा कर। कोई ना, इब तो बेरा पट ग्या, आंदे जांदे रहांगे। चल ठीक है, बाय। हैं? या तो भाभी सै, यो छोरा कौन है? आज फंसी है, रुक जा, ले मैं बताऊँ। ठीक है फिर सालू। ठीक है। रामधारी, 1 किला तो खाल बनाया मैं, और दिन में जाना पड़ेगा शाम को। अरे बेटा, पड़े रहोगे के थम? हाँ माँ। रात ने पाणी की बारी, और तुम खाला खुला समार लियो जाके। माँ, 1 किला तो बना दिया था मैंने, रामधारी ने फोन था, मैं तन्नू भाई चाल पड़ा खेत में। जाओ तो बेटा फिर। फिर वो भाभी कड़ै, उन्हें कदे रोटी राटी बना देगी? वो तो भाई उड़ै जा रही है, गोबर गेरण जा रही है। किस टाइम सी आओगी माँ? पसाण आली सै वा, कई देर होगी गई ने। ये रोटी खा जावां और पाछे कड़ आवांगे शाम में। कोई नहीं, बनवाऊं मैं रोटी, बैठे हो जाओ। मुँह माथ धो ल्यो खड़े होकर। या आ गई है। आ गई के? या आएगी। मैं बनवाऊं सूं फिर, आ गई तो। बटोड़ा जमा ए पकड़ ली थी के आज? के बात होगी? ये टाइम हो रहा, खेत में कोन जाना? जाना तो सै, के करूँ, लुगाई को से कौन सा डाउन जाके आई सूं, सारे खिंडा रखे। मेरा कुछ माँ गुस्सा हो रही है, बोले भाई आज पानी का वार है। ओहो, रोटी बनानी थी। तू भाभी रोटी बना दे तावली। गोस्से लड़ गई थी, गोस्से कड़ै हैं? इब गोस्से के गेले ले हांडूंगी, चाटड़ा हरे धर गिरे ही। ठीक सै, रोटड़ी घाल ले देवी। हाँ, ठीक सै घाल लूँ। रामधारी, हाँ। खड़ा हो ले, वो कसी कसी ठा ल्या। चल दे ले ले यार। तो धर तो ले उन्हें, काका ठा लेंगे फिर चल दिया ने। पाछै न्यू का क्या किधर ही है। जम्मा हरकत का मारया पड़या है। उड़ै गैलरी में पड़ी के? हाँ, के न्याल करा तू। भाई, थम कड़े की तैयारी कर रहे हो? पानी लाण जावां। पानी तो लगवा दिया भाई तेरी मन्नो ने। निशा, के कर दिया? ले, देख ले उसके कारनामे। निशा, यो कौन है छोरा? भाई, मैं भी तन्नै पूछूं, कौन है यो और के चल रहा है? अरे देखो ना तो मेरा भी कोनी यो, तू बुला ले ना उसने। अरे कड़ै गई? मुड़ा तू एक बारी। मैं काट कसी गेली। अरे उरा कड़ै गई तू? बुला तू उसने। बुला ले एक बारी। बुला, बुला ले तेरी भाभी ने। मैं काट दूंगा कुलदीप उसने। तू उसने बाहर बुला ले एक बारी, राम। सुना के भाभी? आ जा एक बारी उड़ै। सुनती कोनी के तन्नै? इसने बुला ले निशा। टिंगरी बोल। बुला ले। टिंगरी। अरे ठीक सै, टिंगरी वीडियो बना ली। आंधे बना रखे। अरे मार तो देख उसने। तावला बुला। 15 रुक्के मार ली उसने। तावली आ जाओ ने। जुल्म कर दिया रामधारी इसने। बुला ले टिंगरी उसने। बुला ले निशा तू। यो के इस फोन में? यो के हड़ नोगी देख ले, यो के है? के करण गई थी बटोड़िया में? कौन है यो? यो सचिन सै। कौन सचिन है यो? मेरे गेल पड़या करदा। अरे गाम ते आ लिया। यो क्या तो किसे काम आया? अरे रोक तू। जमा को। अरे क्या हो गया? अरे क्या हो गया? क्या? क्या हो गया? मैं बाहर निकाल दे। अरे हो गया? तू माई ने बाहर काढ दे। अरे तो कोई बात भी होगी। ये छोरी पूछ के बात हो रही है? क्या बात सै? ले देख ले के बात है। बटोड़ा किसने के लांडा यार जल्दी। ओए। माँ, ऐसी बात ना सै। तू आ तो चली जा। ये दिखा संदक है। मैं दिखा कुछ और रखी सै, ऐसी बात कुछ ना थी। तू आ तो चली जा। नहीं ठीक सै। चल चली जा। बाहर काढ दे माई ने। बाहर काढ दे। ना बेटा, नू ना करो, के मेरा झूठी बात हो। तू यार, ये फोन रहा। तू तू बोलेगी। जा, तू तो बाहर काढ के जा। काढ ले बाहर। चल निकल बाहर। बाहर निकल। इब बेरा लाग गया, कौन घर के बाहर है, कौन घर के भीतर। मेरी ये पजे बाजें तो ठीक सै, किमे काम का भी हाथ लगा लिया कर। तू ल्या रखी है काम करण खातर, तू क्या खातर ल्या रखी है फिर? अच्छा, मैं काम करने ल्या रखी सूं? मैं घर में सूं तो कोई काम का हाथ ना लगाओगा? इतना मैं इस घर में रहूंगी, मैं काम ना करूं और तू करेगी। ये हालत रहे ने, तो तेरे जांदी के पैर सही है। देखूं हूँ किसके जांदी के पैर है, तेरे के मेरे। हाँ, वो तो दिखे सै मन्ने, किमे काम धंधा करवा दिया कर गेल लाग के। पूरा दिन इससे सागत ना हट दी। तन्ने मेरी इस घर में कदर घटा रखी है कती। माँ भी जब देखे मेरी बहू और मेरी बहू। इसा के घोल के प्या दिया था ना उनका? घोल के कुछ ना पाया, आदमी में गुण होने चाहिए, ठीक सै, जो कि तेरे में कती ना सै। तेरे में तो घणे हैं। घणे सै, जब देखो सिर पे बोलेगी। नू कोने कदे आराम ते बोल लूं, काम धंधा करवा दूं किमे। बड़ा ठणा है, तड़की से सा खड़ी और कोरे चल दे है। मैं तो कोन लाऊं काम का। और तू क्या खातर ले रखी है? काम खातर ले रखी तो करेगी। वो तो मैंने बता दी, जान दे के पैसे तेरे। नू रहेगी तो थोड़े दिन रहेगी इस घर में। भाभी मेरी गेला घणी जिद ना लगावे, देखिए कदे तेरे जांदी के पैर दिखे। बेशक जिद लगा ले, और तेरे में जोर सै उतना जोर लगा लिए, मैं तो इसे घर में रहूंगी, जाना तो तन्ने पड़ेगा। या बात सै, ले तन्ने ही देखूं, तू जागी कि मैं जांगी, आड़े तन्ने इतनी लांबी लांबी डंग धरती दिखा था तू। देख लेंगे वो तो, मैं तो किते ना जांदी। क्यों, जो गिणे चुणे दिन सैं दाऊ रह ले इस घर में, ठीक सै? काम धंधा में ध्यान दे ले, 24 घंटे सिर में उठ के बनना ही रहेगी। इसका इलाज तो मन्ने बांधना पड़ेगा, सारा की प्यारी बनी बैठी है, कुछ ऐसा सोचना पड़ेगा जो सबकी आंख्यां में रड़ गया। मेरी गेला जिद लगाओ थी ना, लिकड़ जाई बड़े तै। और थमने जो देखना है स्टोरी में आगे क्या होगा, तो बने रहिए स्टोरी के साथ, अगले पार्ट में दिखाते हैं क्या होगा।